वार दन, चौथो मीना साल 48न, बाळपणो दूध पीदो चले धारे दन, 7 वर्षेरो बाळ रम रम तीन। गोकुळेरो नंद किशोर, जन्म जन्म आगिया रे घर। हा, हा। आसनी सैनी भोजनी विसर नाही मारिया स्मरणी। त्याच नावी आत्मज्ञानी बोलिजे पार्था। कर्मेरो अवतार, हम नहीं जाते रहा तरी हमारे हरदेर माई रच। जना जना असे भजन वर चाल। परगा परार डिगोरीन बापू सप्ताह करलो। वो केली ये महाराजन बलावा, वो महाराजन बलावा, वो महाराजन बलावा। डायरेक्ट तिगे दिनो कच वतून। आयर वन काई के जोगला हमार तुकाराम बलावा देखो तम। आवाजन र बदवार। 2 वाजता फोन आहे, आपण हाट कर रे, आपण बदवार हाटत नाही। Hello, hello. महाराज, आम डिगोरीती बोल रे दागला। आणि काहीच न कथे कदीम डिगोरी की मन मालूम छे। बस। तम आजे आज आहे काई के लागो, मग तो छ कोण? तो कनीराम बापूच के लागो। कनीराम बापू के, तो कोती ये सच नाही रे। आज आवनी मग सवार आवचू। हकीकतेर वात छे। आज मग 2 वाज रेच। आवाज वेगळी। परबाती, बिलकुल परबाती हो। नागपूर गाडी पकडो 8:30। छेट जवळा उतरो। जवळा उतरताणी आम्हाला मालूमही छे की चड्डी होरीत काही लगो। आपण भारूड कारसनी आणि लारे देवगामेरो पर मोटो भाई रे विलास जवळा। वटान फोन लगाय, विलास। काय बनवाय गेला? मग आता अवघड मग जवळा ना। आरो 5 मिनिट उभरे के लागो, गाडी लेन आरो। म्हणजे दुखत चलो गो तो नी। पच मन लेगो गाडी पर, वर घर जेवण करायो, बाकी इति खाल दे, पच को विलास, मन डिगोरी जायर सर मग। ई डिगोरी के लागो। मन वाटो कनोच बाबू। डिगोरी। मम्मी जाऊ के लागो तो। वरकन गाडी। चले गे। आसो चालरोन पब्लिक आपणी सामू काही छेनी रे बाप। काही पब्लिक बेटी वेरी ये झील कर रे, अब मन वाटो मग कना चढू आपटे जे। सवास गुचमार संत सेवार माई, तरी लोक छोड रे कोनी। कारण तारीख 29 बुधवार दना चौथो मीना साल 48 रो बापूरो जन्म छ। मारकन लखन से इतिहास, से कहानी, वो भजन ओडी खूप चालत। तो नानक्यासो बाळ बेटा तुम चांदी याडी, थोडी वाटू करतानी मरत्यान काढी, आतराम कधीराम आयो रुडी रुडी, दाळ बाटी दया पतवाट खोडी। दवाई घर घर। हा, हा। ए नानक्यासो बाळ बेटा तुम चांदी याडी, थोडी वाटू करतानी मरत्यान काढी, आतराम कनीराम आयो रुडी रुडी, दाळ बाटी दया पतवाट खोडी। दवाई घर घर। कनु जन्मो लागिया रे घर। नानक्यासो बाळ बेटा तुम चांदी याडी, खोडी वाटू करतानी दना दना मल्हार को गवेलीर घर, वडदे दाळेम घालेन बापू घर मरच्या कोनी र। उतंगीर दन र। तो खोडी वाटू करतानी मरचान काढी, आतराम कनीराम आय रुडी रुडी। मार, मार। या। भाइयो। या आज को कलागो तोन मा। वा, वा, वा। बाटी दखरन। हा, वा। ये रांग जर या बाटी दखरन क्यों? हा। श्री सेवालाल महाराजेर सोगन। हा। सोगन आप हा, वा। आज आरतने ना आपण रायपुर तांडे माय। मटोर सिंग नायकन को दुसरं तर भगवान लायतरी लोक जमीन बापूर सप्ताह जर लगाय तो लोक खूप आवत। मन मार नाको क लागो अगाडी। हा, नाही। मन मार नाको, तोन मार, हम काई कमावा। कारण 1955 पाणी पडो, आणि तकोजेरी फराळे पडो, इतरानो काम सपनेर माई छोडो, भजन रूपेती तुकाराम नातो जोडो। कीर्ती तारी जाई। 1955 पाटी छोडो, अन्नेर पतोचेई फराळे पडो, इचोरारो गाम सपनेर माई छोडो, भजन रूपेती तुकाराम नातो जोडो।